ओम साईं राम। गुल नाओ। बाबा जी आज्ञा जे न पालन जो फल। शिरडी जे यात्रा जो ख़ासि महात्म इहो हूंदो हो जो बाबा जिन जे मोकल खां सवाइ कंहिं बि यात्रीअ खे शिरडी खां ॿाहिरि वञणु कीन मिलंदो हो। साॻी तरह बाबा जिन मोकल मिलण खां पोइ को बि यात्री वधीक रही कीन सघंदो हो। बाबा जिन सभिनी यात्रियुनि खे पछाड़ीअ में मोकिलाइण महिल को न को उपदेश ॾींदा हुआ, जंहिंजे न पालन करे यात्रियुनि सां या त को हादसो थींदो हो या खेनि कष्ट भोगणो पवंदो हो। हिकु भेरे तात्या कोटे पाटिल टांगे में चढ़ी कोपरगांव ॾे बाज़ार ॾे वञी रहियो हो। मस्जिद में तकिड़ो तकिड़ो अची बाबा खे चयईं त मां कोपरगांव जे बाज़ार में वञी रहियो आहियां। बाबा जिन चयसि त थोरो तर्स, तकड़ न कर, बाज़ार में वञण जो ख़्यालु लाहे छॾ ऐं पंहिंजे गांव खां ॿाहिरि न वञ। मगर तात्या उन ते कुझु इंतज़ारी ऐं मूंझ ॾेखारी त बाबा जिन चयसि चङो भला ईअं कर, पाण सां गॾु शाम खे वठी वञ। तात्या खे इहा सलाह बि कीन अहिड़ी ऐं आज्ञा जो उल्लंघन करे टांगे में चढ़ी हलियो वियो। टांगो 2 घोड़नि वारो हो, जंहिंमां हिकु घोड़े जी क़ीमत अटकल 300 रुपया हुई ऐं बिल्कुलु चंचल ऐं होडी हो। रस्ते में साउल कुआ पार करण खां पोइ उहो घोड़ो जोश में अची तिखो डोड़णु लॻो त संदसि चेल में टांगे जी मोच लॻी ऐं उते ई किरी पियो। तात्या खे बि चोट आई ऐं साईं बाबा जा आज्ञा यादि करे पछताइणु लॻो। ॿिए भेरे पिणु बाबा जिन जी आज्ञा जे उल्लंघन करण करे साॻे नमूने जी दुर्घटना संदसि पेश आई। यूरोपियन महाशय जे अकड़ जो नतीजो। हिकु दफ़े हिकु यूरोपियन महाशय नाना साहिब सिंदूरगर जी चिठी खणी शिरडीअ में कंहिं ख़ासि कम लाइ आयो ऐं खेसि हिकु आलीशान तंबू में ठहिरायो वियो। हिन जी इच्छा थी त मां बाबा जा कर कमल चुमां। 3 भेरा मस्जिद जी ॾाकण ते चढ़ी मथे आयो ऐं बाबा जे दर्शन करण वग़ैरह लाइ अंदरि चवाए मोकिलियईं, लेकिन बाबा जिन खेसि अंदरि अचण जी मोकल ई कोन ॾिनी। खेसि चयो वियो त ॿाहिरि आंगण में दर्शन कजो। हिन खे इहा ॻाल्हि दिलि सां कीन लॻी ऐं हिन पंहिंजी बेइज़ती सम्झी शिरडी मां मोटी वञण जो फ़ैसिलो कयो, लेकिन शिरडी मां ॿाहिरि निकिरण जी आज्ञा वठण लाइ वरी आयो। बाबा जिन चवाए मोकिलियुसि, अॼु न वञो, सुभाणे वञिजांइ ऐं तकड़ न कर। ॿियनि सत्संगियुनि बि चयसि त बाबा जिन जी आज्ञा मूजिबि अॼु ई वञण जो ख़्यालु लाहे छॾ, पर मगर हुन सलाह जी परवाह न करे टांगे में चढ़ी रवानो थी वियो। कुझु वक़्तु त टांगे जा घोड़ा ठीकु हलिया, पर साउल कुआ पार करण बैदि हिकु साइकिल वारो साम्हूं ईंदो ॾिसी घोड़ा अची ॾिना ऐं टांगे समेत वठी भॻा। नतीजो इहो निकितो जो टांगो ऊंधो थी पियो ऐं यूरोपियन महाशय टांगे सां गॾु कुझु मुसाफ़िरे ताईं घिलबो वियो, जंहिं करे चङी चोट आयसि। रस्ते ते ईंदड़ वञण माण्हुनि घोड़नि खे जॾहिं क़ाबू करे बीहारियो, तॾहिं यूरोपियन महाशय खे उथारियऊं ऐं चोट लॻण सबबु खेसि कोपरगांव जी अस्पताल में शरण वठणी पई। मथे ॻाल्हि जो तात्पर्य आहे त बाबा जिन जी आज्ञा न पालन करण वारनि खे कंहिं न कंहिं हादसे जो शिकार थियणो पए थो। भिक्षा वठण जा अधिकारी केरु आहिनि? बाबा जिन श्रेष्ठ ऐं उत्तम पुरुष थी बि भिक्षा वठण जो तरीक़ो छो अख़्तियार कयो? हिन लाइ ॿ राया आहिनि। पहिरियों त भिक्षा वरिती अख़्तियार करण जा अधिकारी उहे आहिनि शास्त्रनि मूजिबि जिन शख़्सनि माया, स्त्री ऐं कीर्ति जो त्याग कयो आहे, उहे ई भिक्षा वरिती अख़्तियार करण जा अधिकारी थी सघनि था, छो त हू घर वग़ैरह जो बंदोबस्तु कोन कंदा आहिनि। तंहिं करे हीअ दुनिया ई पंहिंजो घर सम्झी भिक्षा वरिती अख़्तियार कंदा आहिनि। बाबा जिन बि बाल ब्रह्मचारी हुआ ऐं ॿियो वीचार शास्त्रनि मूजिबि आहे त गृहस्थी खे पीसणु, पोछणी धणणु, बासण साफ़ु रखणु, बर्तन मलणु, धोअणु, चुल्ह दुखाइणु ऐं ॿारनि जूं 5 क्रियाऊं करणियूं पवनि थियूं, जंहिं करे केतिरा तमामु नंढा जीवड़ा ऐं कीअं मरी था वञनि, जिन जो पाप गृहस्थी खे लॻे थो। उन्हनि पापनि खे लाहिण लाइ 6 प्रायश्चित यज्ञ गृहस्थीयुनि खे करणा पवनि था। पहिरियों परमात्मा जो नाम सिमरन करणु, ॿियों परमात्मा जे वेद बाणी जो पाठ करणु, टियों देवतानी खे
कुर्बानी अर्पण करणु। चौथों, माण्हुनि खे दान ॾियणु। पंजों, ओछिते आयल मेज़मान खे दान करणु। ऐं छहों, पंहिंजनि पितरनि यानी गुज़ारे वियल अॿनि ॾाॾनि लाइ दान करणु। शास्त्रनि में लिखियल विधि मूजिबि जे मथियां प्राश्चित कया वेंदा त चित्त शांति थींदो ऐं ज्ञान ऐं आत्म अनुभूति प्राप्त करण में सवलाई थींदी। बाबा जिन घर घर जे दरवाज़े ते वञी संदन कर्तव्य पालन जी यादगिरी ॾियारींदा हुआ। जेके भाग्यशाली गृहस्थी हूंदा हुआ से घर में बाबा जिन खे आदर सां विहारे खाराईंदा हुआ ऐं संदन सिख्या पिणु ग्रहण करे उन पवित्र मौक़े जो ख़ूब फ़ाइदो वठंदा हुआ। बाबा जिन जी हिकु अजीब लीला जो बयानु। भॻवानु कृष्ण गीता में चयो आहे, जॾहिं को भॻत मूंखे फ़क़ति हिकु पन, फल, गुल या पाणी श्रद्धा सां अर्पण कंदो आहे त मां हुन शुद्ध दिलि वारे अर्पण कंदड़ जूं मथियूं शयूं ख़ुशीअ सां स्वीकार कंदो आहियां। साॻी तरह को बि प्रेमी भॻत बाबा जिन खे कुझु भेटा ॾियणु चाहींदो हो पर पोइ खेसि ॾियणु विसरी वेंदी हुई त बाबा जिन हिन खे रूबरू या संदसि मित्र मार्फत यादगिरी ॾियारींदा हुआ ऐं भेटा मिलण ते हिन ते आशीर्वाद पिणु कंदा हुआ। बांद्रा में रहंदड़ रामचंद्र आत्माराम बाबा साहिब तिरखड़ जेतोणीकि प्रार्थना समाज जी मत जो पोइलॻ हुआ त बि बाबा जिन में संदसि श्रद्धा हुअनि, पर संदसि पुटु ऐं पत्नी ॿई पूरा भक्त हुआ। हिकु भेरे मां निश्चय कयो त पुटु समेत शिरडी में ऊन्हारे जी वैकेशन हली काटियूं, पर संदसि पुटु माउ सां शामिल रहणु न थियो। चई त असांजे प्रपुट पिताजी श्री साईं बाबा जी पूरी तरह पूजा करे प्रसाद वग़ैरह जो भोज लॻाईंदा या न, छो त हू प्रार्थना समाजी आहिनि, तंहिं करे मां कीन हलंदुसि। पर संदसि पिता खेसि ख़ातिरी ॾिनी त मां विधीअ पूर्वक यानी शास्त्र मर्यादा नेमनि मूजिबि बाबा जिन जी मूर्ति अॻियां पूजा कंदो रहंदुसि। अमी निश्चिंत थी वञो। उन मूजिबि ॿई माउ पुटु शुक्रवार जी राति जो शिरडी लाइ रवाना थिया। ॿिए ॾींहुं सुबुह सवेल पिता रामचंद्र उथियो, सनानु वग़ैरह करे पूजा करण खां अॻु बाबा जिन जी मूर्ति अॻियां साष्टांग दंडवत करे चयो त हे बाबा, मां कोशिशि करे मुंहिंजे पुटु वांगुरु ठीकु तरह अव्हांजी पूजा कंदो रहंदुसि, पर कृपा करे इहा मुंहिंजी पूजा सिर्फ़ु मुंहिंजे शरीर ताईं महमूद न सम्झिजो, यानी मां दिलि सां तव्हांजी पूजा कंदो रहंदुसि। इहा प्रार्थना करे हिन पूजा आरंभ कई ऐं प्रसाद तौर मूर्ति अॻियां मिश्री वग़ैरह अर्पण कया, जो प्रसाद मंझंदि जो भोजन महिल हमेशह वांगुरु विरिहायो वियो। छंछर जो संध्या ऐं आर्तवार जे सुबुह जी पूजा पिणु निर्विघ्न समाप्त थी। सूमरु ॾींहुं पिता खे ऑफिस वञिणो हो ऐं साईं बाबा जी पूजा करणु भुलिजी ऑफिस में हलियो वियो। सम्झाई त पूजा करे निकितो आहियां। जॾहिं मंझंदि जो भोजन करणु घरु आयो त थालीअ में प्रसाद न ॾिसी रसोई खां पुछियईं त प्रसाद किथे आहे। हिन जवाबु ॾिनो, अॼु प्रसाद रखणु मूंखां विसरी वियो। इहो ॿुधी पिता हिकदमि उथियो ऐं बाबा जी मूर्ति अॻियां दंडवत करे हथ जड़े ॾोरापो ॾिनई। मूं पहिरें ॾींहुं अव्हां खे प्रार्थना कई हुई त मुंहिंजी पूजा हिन शरीर ताईं महमूद न सम्झिजो, यानी शरीर खां काई भुल चुक थी वञे त कृपा करे बख़्शींदा रहिजो। अॼु जेका प्रसाद रखण जी चूक थी वई आहे सा क्षमा कजो। मंगल शाम जो ई पूजा में घटिताई पवण जो अहवालु पुट खे ख़त में लिखी मोकिलियईं ऐं आख़िर में लिखियईं त हीउ ख़त बाबा जिन जे चरणनि में रखी चइजांइ त पिता हिन ग़लती लाइ माफ़ी घुरी रहियो आहे। होॾां शिरडी में मंझंदि जी आरती शुरू थियण वारी हुई त बाबा जिन श्रीमती तिरखड़ खे चयो त मां भोजन करण जे इरादे सां तव्हांजे बांद्रा वारे घर में वियुसि। दरवाज़े ते तालो लॻल हो, पर मां त बि अंदरि हलियो वियुसि ऐं ॾिठुमि त भाऊ श्री तिरखड़ मुंहिंजे खाइण लाइ कुझु बि रखी कोन वियो आहे। अॼु मां हुतां बुखियो मोटी आयो आहियां। इहे लफ़्ज़ ॿुधी सभु मुंझी पिया, पर श्री तिरखड़ जो पुटु जो उते बीठो हो सो हिकदमि सम्झी वियो त मुंहिंजे पिता खां पूजा करण में का ग़लती थी वई आहे। सो हिकदमि बाबा जिन खां घर बांद्रा मोटी वञण जो अर्ज़ु कयईं। बाबा जी संदसि अर्ज़ु न क़बूलियो ऐं चयईं तूं हिते ई पूजा कर। पुटु वरी प्रसाद वारी ॻाल्हि मंगल शाम जो ख़त में लिखी मोकिली ऐं वधीक लिखियो त कृपा करे आईंदे सावधानी सां कंदा रहिजो। बुधरु ॾींहुं पुट खे पीउ जो ऐं पीउ खे पुट जो मोकिलियल ख़त मिलियो ऐं ॿिन्ही ॼणनि बिल्कुलु ख़ुशि थी बाबा जे चरणनि ते मथो टेको ऐं आसीस वरिती। बाबा जिन जी इहा लीला हैरत ऐं अजब में विझंदड़ आहे।
श्रीमती तिरखड़। हिकु दफ़े श्रीमती तिरखड़ बाबा जे लाइ वाङण जो ठहियल मसालेदार भरतो ऐं वाङण जा गोल तरियल टुकड़ा ऐं माए जा पेड़ा बांद्रा जे श्री रघुवीर भास्कर पुरंदरे हथां मोकिलिया। ॿिए हंधि लिखियलु आहे त श्रीमती तिरखड़ श्रीमती पुरंदरे खे 2 वाङण ॾिना ऐं चयो त हिक मां भरतो ठाहे ऐं ॿिए मां गोल टुकर तरे बाबा जिन खे ॾिज। शिरडी में पहुचण शर्त श्रीमती पुरंदरे वाङण जो भरतो वाङण जा तरियल गोल टुकड़ा ठाहे मस्जिद न वई। उन वक़्तु बाबा जन भोजन करण लाइ वेठा हुआ। भरते चखण ते खेनि अहिड़ो सवादु लॻो जो सभिनी खे थोरो थोरो करे विरहाए ॾिनऊं। उन खां पोइ बाबा जन वाङण जे तरियल कचड़ियुनि आणण लाइ चयो। नापे पहुचाईंदड़ भक्तनि राधा कृष्ण माईअ खे वञी चयो त बाबा जन वाङण जूं कचड़ियूं घुरी रहिया आहिनि। उहो वाइड़ी थी वई त कचड़ियूं कीअं पैदा कयां, छो त उहा वाङणनि जी मुंद कोन हुई ऐं सुवालु थो उथे त वाङण किथां पैदा थियनि। जॾहिं खेसि पतो पियो त वाङण जो भरतो श्रीमती पुरंदरे खणी आई आहे, तॾहिं खेसि घुराए मथियुसि वाङण जे कचड़ियुनि तरण जो कमु पिणु रखियो वियो। मतिलबु त अंतर्यामी बाबा जन सर्वज्ञाता सभिनी खे अचरज में विधी छॾियो। भक्तनि जे प्रेम जो मोकिलियल पेड़ो घुरी वठणु। दिसंबर 1915 में श्री गोविंद बालाराम मानकर खे शिरडी में वञी पंहिंजे पिता जे अंतिम क्रिया करण जी चाहना थी ऐं रवाने थियण खां अॻु श्रीमती तिरखड़ सां गॾिजणु आयो। हिन बाबा जन खे टोल मोकिलण लाइ सॼो घर ढूंढियो, पर फ़क़ति हिकु पेड़ो लधुसि जो बि प्रसाद मां बचियलु हो। संदसि पुटु गोविंद रोई ॾिनो, चयईं बाबा जन खे मोकिलण लाइ असांजे घर में कुझु बि न आहे। लाचार थी इहो प्रसाद वारो पेड़ो गोविंद बालाराम हथां मोकिलियऊं ऐं चयऊं त बाबा जी असांजो इहो पेड़ो ज़रूरु स्वीकार कंदा। शिरडी में पहुचण बैदि गोविंद बालाराम बाबा जी जे दर्शन करण लाइ वियो, पर पेड़ो खणणु भुलिजी वियो। जॾहिं उते पहुतो त बाबा जी चयसि त मुंहिंजे लाइ छा खणी आयो आहीं? हिन जवाबु ॾिनो, बाबा कुझु बि न। बाबा जन ॿीहर सुवाल करण ते पिणु साॻियो ई जवाबु ॾिनई। तंहिं ते बाबा जन साफ़ अख़रनि में चयसि त तोखे अम्मा श्रीमती तिरखड़ हेॾां अचण खां वक़्तु मिठाई कोन ॾिनी हुई। इहे अख़र ॿुधी हिन खे पेड़े जी यादगिरी पई ऐं लॼी थी हथ जोड़े माफ़ी वठी यकदमि जोड़ंदो वियो ऐं पेड़ो आणे बाबा जन जे अॻियां रखियईं। जो बाबा जन यकदमि वात में विझी चयो त जिन भक्तनि जो विश्वास आहे त हुननि जी मोकिलियल शइ मां स्वीकार कंदो आहियां, अहिड़ी तरह बाबा जन गीता जे 4 अध्याय जे 11 श्लोक सिद्ध कयो। श्रीमती तिरखड़ जो बाबा जन खे ढहो करे भोजन कराइणु। ॿिए भेरे श्रीमती तिरखड़ शिरडी में आई हुई। मंझंदि जो भोजन तयारु हो ऐं थालियूं परोसजी वियूं हुयूं त हिकु बिखायल कुतो अंदरि अची भौंकणु लॻो। श्रीमती तिरखड़ यकदमि उथी कुते खे टुकर ॾिनो, जो कुतो तिखो तिखो खाई हलियो वियो। शाम जो जॾहिं श्रीमती तिरखड़ मस्जिद में वञी वेठी त बाबा जन चयसि त अम्मा अॼु तो ॾाढे प्रेम सां मूंखे खारायो ऐं मुंहिंजे प्राणनि खे सहारो ॾिनो। हमेशह ईअं कंदी रहिजांइ त कॾहिं न कॾहिं तोखे हिन जो फल असुलु ज़रूरु मिलंदो। हिन मस्जिद में वेही मां कूड़ कॾहिं कीन ॿोलींदुसि। मूं ते हमेशह अॼु वांगुरु प्यार जी महिरबानी कंदी रहिजे। अवल त बुखे जीवन खे खाराए पोइ खाईंदी रहिजे। इहा ॻाल्हि चङी तरह ध्यान में रखिजे। श्रीमती खे इहा ॻाल्हि सम्झ में कीन आई ऐं पुछियईं त बाबा जन मां पाण ॿियनि ते आधार ते रहां थी, पोइ अव्हां जे चवण मूजिबि ॿियनि खे कीअं खाराए सघंदसि? बाबा जन फरमायो त तो वारी अॼोकी रोटी खाई मुंहिंजो हृदय एतिरो त तृप्त थी वियो आहे जो अञा ताईं ओघरायो पियो अचे। भोजन करण खां अॻे तो जेको कुतो ॾिठो ऐं जंहिंखे तो रोटी टुकर उथी ॾिनो, उहो कुतो मुंहिंजो ई रूप हो। साॻी तरह ॿिलियुनि, सूअरनि, गांयुनि वग़ैरह जहिड़ा ॿिया पानी प्राणी बि मुंहिंजे रूप आहिनि। जेको उन्हनि में मुंहिंजो दर्शन कंदो उहो मूंखे तमामु प्यारा आहिनि। इन करे पाण मां दैत्य भाव दूरि करे सभिनी खे हिकु जहिड़ो सम्झी मुंहिंजी शेवा कंदा करियो। इहो उपदेश ॿुधी श्रीमती जी दिलि भरिजी आई
ऐं संदसि अखियुनि मां प्रेम जा लुड़क विहण लॻा। संदसि गलो रुकिजी वियो ऐं अंदर में ख़ुशीअ जूं लहरूं अनुभव करणु लॻी। इन मां असांखे इहा सिख्या मिले थी त सभिनी प्राणियुनि में ईश्वर दर्शन करियो। उपनिषद, भागवत ऐं गीता जो पिणु इहो उपदेश आहे त ईश्वर जो वासो सभिनी प्राणियुनि में आहे। कोशिशि करे उनजो अनुभव करियो। गुल नाओं पूरो थियो। ओम साईं राम।